बोलिए मंछानाथ जी महाराज की। खबर पहुंची जद मोटे रावळे, ठाकुर मन हर्षाइवो राज। तो जिण दिन ठाकरां ने पतो लागो के अपणे गांव में एड़ा संत आया और कणवारिया रे केरे हूं बापू जी झोली में खीरा घाल रवाना वेगा, तो ठाकुर बहुत खुश हुया, बाप जी रा दर्शन आपां रे गांव ने हुया। तो ठाकुर घोड़े चढ़ बाप जी ने पाछा गांव में लावण वाते रवाना वे जावे। घोड़ा पर तो करी सवारी, दिखण दिशा में जावे। अरे जिण दिश दिखे पगलिया धणी रा, उण दिश घोड़ो दौड़ावे। बाप जी रा जड़ नहीं पगलिया दिसे तो घोड़ो उण दिन उणी दिशा में ठाकुर दौड़ावणे लागो। आडो फिरने दीवी परिक्रमा, पड़ियो चरणां रे माई। बाप जी ने देख्या तो चरणां में पड़ियो ठाकुर, हे धणी, म्हारा गांव रा बहुत अच्छा भाग है और आप जेड़ा संत अठे पधारिया तो बाप जी जाओ मती। ठाकुर केवणे लागा, नहीं, आपने पाछो आणो पड़ी। तो बाप जी मना कर दे, मैं थारो गांव छोड़ दियो, पाछो नहीं हालूं। ठाकुर पग पकड़ लिया, बाप जी थाने पाछो हालणो पड़ी और आप तो म्हारा धणी हो, म्हाने छोड़ ही जावो। तो मंछानाथ जी महाराज केवणे लागा, ठाकर, के तो गारानी में तू राजा रेवेला और के संतां रो राज रेवेला, बाकी मैं पाछो नहीं हालूं। तो ठाकुर केवणे लागो, बाप जी, आप यदि म्हारे गांव में हालो, म्हारे सिर माथे हाथ धर दो, तो मने तो बैकुंठ रो राज मिल जा, मैं ई छोटा राज हूं काई करूं? ओ राज मैं तज दियो, लेकिन आप म्हारे पाछा गांव में हालो। तो काई बातां बणे। अरे ठाकुरी अरजी गुजारी, राखो चरणां में म्हाने। ठाकुर अरजी गुजारी, राखो चरणां में म्हाने। अरे गांव पधारो आप, छोड़ मती जावो म्हाने। गांव पधारो आप, छोड़ मती जावो म्हाने। नाथ जी यूं बोलिया रे, सुण राजन म्हारी बात। के तो थारो राज रेसी, के रेसी मंछानाथ गांव गारानी माई। सुणो सभा चित लाय, नाथ जी री महिमा गाई। बोलिए मंछानाथ जी महाराज की। तो सोढा ठाकुर हठ कर ले, बाप जी गांव में पाछो हालणो ही पड़ेला। तो बाप जी केवणे लागा, अरे ठाकुर अरज गुजार, राखो चरणां में म्हाने, गांव पधारो नाथ, छोड़ मत जाओ म्हाने। तो मंछानाथ जी महाराज केवणे लागा, नाथ जी यूं बोलिया, सुण राजन म्हारी बात, के तो थारो राज रेसी, के रेवे मंछानाथ। हे ठाकर, के तो थारो राज रेवेला और के गांव में मंछानाथ रेवेला। तो ठाकुर केवणे लागा, बाप जी, यदि आपरो म्हारे माथा माथे हाथ वेगो तो मने तो बैकुंठां रो राज मिल जाए बाप जी, मने ई राज रो लोभ नहीं। केवणे लागा, नहीं है लालच राज रो, ठाकुर कीवी आ बात, मिलसी राज बैकुंठ रो, थे सिर पर धर दो हाथ। राज तज्यो संतां तणो, राज तज्यो संतां तणो, बाबो आया गारानी माय। दिखण दिशा रे मायने धणी धूणो दियो लगाय। राज तज्यो संतां तणो, बाबो आया गाराणी माय। अरे दिखण दिशा रे मायने बाबो धूणो दियो लगाई। तो दिखण दिशा गारासणी गाँव, दक्षिण दिशा में बाबो धूणो लगाई दियो। और कांई बातां बणे। तो बापजी रे चरणां में ठाकुर बैठो। और बापजी कियो, चेला, उमनो दुमनो कीकर लागे, आज उदास कीकर वियो, कांई बात है? तो ठाकरां री आंख्यां में आंसू आईगो। बापजी केवणे लागा, रे सोडावत, इतो कांई छाती रो काचो बेटी रा बाप, तू बुलाई लायो और अबे तू राज मने दे, राज तज्यो थारो, संत राज गमा दियो। जणा रोवणे लागो। तो ठाकुर केवणे लागा, बापजी, मने राज रो मोह कोनी, ओ राज तो मैं संतां तांई तज्यो, लेकिन बापजी मारे पीड़ दूजी है। तो बापजी पूछणे लागा, थारे कांई दुख है, बता मने। तो ठाकुर मंछानाथ जी महाराज ने केवणे लागो, बापजी, मारे एक बेन है, मारा प्राणां हूँ प्यारी है, और बीरे मोरां रे मांयने पीड़ हुयोड़ी है, दीठ हुयोड़ो, जागां जागां घूमिया, पाटां पीड़ां सब करवायो, लेकिन कोई इलाज नी लागो। तो बापजी, बा तड़प रही है, आप जेड़ा संत बीरो दुख काट सके, ई वाते मने अणेसो आयो, मने रोज आयगो। तो बापजी केवणे लागा, ठाकुर, बुला थारी बेन ने। तो ठाकुर साहब कांई हुक्म देवे, कांई रावळा मूं आदेश देवे के बेनड़ ने संतां रा दर्शनां हारू बेगा बुलाओ। अरे हुक्म रावळा माई, बेनड़ ने बेगी बुलावो। हुक्म रावळा माई, बेनड़ ने बेग बुलाई। अरे सिर पर धरियो हाथ, बाबो भभूत लगाई। सिर पर धरियो हाथ, बाबो भभूत लगाई। जिण विधि ओ आ दीठ गयो रे, जासी थारो राज। मंछानाथ जी बोलिया, थारा पूरण होसी काम, चौकड़े खुशियां छाई। पूरण होसी काज, पूरण होसी काज, चौकड़े खुशियां छाई। दुखड़ा रे मेटण काज, बाबो धरणी पे आई। बोलिए श्री मंछानाथ जी महाराज की। हुक्म रावळा माय, बेनड़ ने बेग बुलाई, अरे सिर पर धरियो हाथ, बाबो भभूत लगाई। तो बेन ठाकरां री ज्यों बाबा जी रे दर्शन हारू आई, बाबा जी सिर माथे हाथ रख और भभूत लगाई तो अदीठ खत्म वेगो। और बाबो केवणे लागा, ठाकुर, थने थारा वचन याद है? ठाकुर केवणे लागो, बापजी, आपरे तणो राज तज्यो। तो मंछानाथ जी महाराज केवणे लागा के जिण दिश, जिण प्रकार ओ थारी बेन रे मोरां मूं आ पीड़ गिवी, ओ अदीठ गियो, बिण तरे थारो अबे गाराणी में राज नहीं रेवेला, थारो राज जातो रेला। जिण विध ओ अदीठ गयो, इण विध जासी थारो राज। मंछानाथ जी बोलिया, थारा पूर्ण होसी काज, चौकड़े खुशियां छाई, अरे दुखड़ा काटण काज, अबो धरणी। बोलिए मंछानाथ जी महाराज की। तो बाबो मंछानाथ जी महाराज गारासणी में रेवणे लागा और जो भी दुखी आवता संतां रे आसले, महाराज रे धूणे, तो बीरा दुख काटता। क्योंकि महात्मा लिखियो के रेख में मेख कोई संत महात्मा पहुंचोड़ी मूर्ति वे बा ई लगा सके। वचन संत का अटल है, कर देखो विश्वास, विश्वास किया हरि नहीं मिले तो झूठा पलटू दास। तो मंछानाथ जी महाराज रा परचा चारूं दिस छावणे लागा और बण टेम लोग खेती रो काम करता तो सांप, बिच्छू, पलडोटिया आंरो लोगां ने खूब जहर चढ़तो। बण टेम इतो साधन दवाखाना हा कोनी, तो लोग बापजी रे धूणा माथे आवता और बापजी रे नांव री तांती बांधता, भभूत लगाता, त्यार वे जाता। झेरी डस जावे जीवां ने, लेवे धूणा री भभूत लगाय। रोता आवे हंसता जावे, ज्यांरी महिमा वरणी न जाय। कोई सांप रे खायोड़ा बाबा रे नांव री भभूति लगा लेता और धूणे आई फेरी दे देता तो रोवता आता और पाछा हंसता जाता। भगति करी गुरु जोर की, भगति करी गुरु जोर की रो चेतन करियो संसार। मरिया ने जिंदा करे ज्यांरी महिमा।